अभी ना करम हमर बेटा के काहे लेला हो काहे लेला हो मार बेटा मार चरावे हम आयल बानी अपनो जे भैंसी अपनो जे भैंसी चल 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 मर्दे भैंसी चरावत रह। हाँ भाई मर्दे तोरा मौगी के या लइकावा के फेर ले गेल बहरवा वाला ओए मजाक करे ए मत साचो कहै छी वो त ए भल आइलिए त घर ही बमर भल हम ओइ त लेके जाई थो मर्दे साचो कहै छी वो चलो चलो जल्दी न तू मजाक करे तरह और किलिए कहै छी वो मर्दे चलो आय ओरे किलिए कहै छी चलो जल्दी चलो की जय मर्दे हम किरिए न कह जात किरिए परमीन मर जा तू परमीन बारा ना ओ मर्दे साच को हमरा बात पर विश्वास कर तो लेके जल्दी चल जाई वायर लखा हम तू हां अभी आए रहल छ आय अभी आए रहल छ ए तू साचो कहै तू चला ना मर्दे ए मतलब बाहरो वाला के रहलै बहरवा वाला ए मत सुन तो ओकरा नया आवे करे त हमरा घरे नया होई त साटू एगो लइका होबे तो ले चल गेल लइकावो के आ तोरा मेहररुओ के लेके उ चल गेल तब त तो चल जाई भाई जल्दी चलो जल्दी चलो अच्छा त भैंसी छोड़ के भाग बैठ बाबू बैठ ना बढ़िया लइका बा अच्छा ये बताओ तू वैसन गलती काहे कइलू हैं तोरा के हम समझा के गे रही मेहरारू तू बढ़िया से रहिए घरे बाबूजी बड़न तोर कमी बेसी सब कुछ देखी है हैं तो तू वैसन गलती कइलू कितना शिकायत हो हैं बताओ त तोरे खुश लेन हम करनी है बाहर कमाए आज पैसा लेके आईनी कितना बढ़िया से अब रह जाई तो सब कुछ किनम साड़ी ब्लाउज कमी बेसी जोन बा पूरा पंखा पे बनवा दे हम लेकिन तू वैसन गलती काहे कइलू काहे गेलू हम नानू ना मन लागत तो लोग बाबूजी ना रहलन ओइसे चल गेले उनके घर रह गेली ओ जना में अपने के लेके ना अपने काला सकल बड़ी अपने के लेके बस दिन जोरी ना ठीक बा कोनो बात नहीं की अब से ऐसा गलती न करिए तो तब हमार भी ही मेहरारू बारू ऐसे तो साथ गलती कर तू माफ करती लेकिन आज के बाद ऐसा गलती न होए के चाहिए बढ़िया से रह अब बढ़िया से खा हम आ गए बढ़िया कोनो टेंशन न रही कहो ए मेरारू ए तोरा बुझाइत नहीं क्यों ए मौगी वाला क्या रे काहे ले लो मेरारू देख लो हम मेरारू काहे ले लो हम मेरारू काहे ले लो ए हम मेरारू काहे ले लो हमर बेटा के काहे ले लो ए हम मेरारू का हमर बेटा ए काहे चली हम मेरारू के ए अभी काहे हम मेरारू के तू अभी ना करम हमर बेटा के काहे ले लो काहे ले लो मार बेटा मार हमर बेटा काहे ले लो बेटा हमरा बेटा काहे हमर बेटा का हो काहे तारी हम हमर बेटा काहे ले ला मेहरारू काहे ले ला बेटा काहे ले ला हो दिमाग शांत कर काहे ले ला हो दिमाग शांत कर काहे तारी काहे ले ला हो बेटा काहे ले ला तोनी हम दिमाग हम मेहरारू ले ला हो हमर बेटा के ले ला हो हमर बेटा का ए हां हमर बेटा के हमर बेटा अब हमर बेटा का मेहरारू ले ला हो मेहरारू काहे ले कहन बारे गए मेहरारू बाहर ना मोदी गलती ना बोले तू कल समाज को तैयारी बारे जवान समाज के बोलते मुंह पहले मेहरारू ना फिर मुंह फड़ के डाल हैं बोल बस पूछ जाइए ते मार के ना बुझा तू ए ते मार के ना बुझा तू हमर बेटा बताओ सही तारी न तो तोर पिटाई न सोती हम अपन बेटा हां काहे संगति कर फेरू कह दे तारी हम हमरा पैसे में तो काहे लगे काहे लगे ए लड़का के मेरा से पिटाई सही तारी हम सब लोग जानली बाल बच्चा ला बात के तू खोखल है अभी हमर बेटा तू बेटा कहिए हां अथी लग गया देख लो अब कह दे तारी हम सुना ठीक है और हाल बात वाली के ओ मुखिया जी हमरा पूरा पंचायत में इहे एगो वार्ड बाकी सबसे ज्यादा लहड़ कराले ई का हो रहल बा मुखिया जी बहुत बड़ा गलती कर अब प्रणाम मुखिया जी खुश रह मुखिया मेहरारू मुखिया तो तोहर मेहरारू हाँ जी, तोहर मेहरारू है यही लगी चले बारी मुखिया जी हम मेहरारू तो मुखिया जी तोहर मेहरारू नहीं खे वो बात नन अपने दोसर समझ गेली हाँ। वो हमारा मेहरारू के ही लेके चलल हम मुखिया जी अच्छा हई देखल जाओ हई पिंदर भाई के गलती बेटा हमार है अलग से बात कर कह दे तारी हम अलग से बात कर दिमाग शांत कर कैसे
का है कैसे मुखिया जी अपने गोबर माटी मत लगाओ। बता तब सुनिए हमरा मुखिया के जी। मैटर। हम परिवार के अपना घर के हम कोई नहीं बाहर कमाए, बाहर कमाए तो पछाड़ी में लेके हमारे मेहरारू के ही भागे। अच्छा हाँ अब हमारे मेहरारू अनी तक घर से हम बुला के अपन बेटा के मेहरारू के लेनी। अब ये कि हमारे झाड़ कहता नहीं बेटा हमर बा तब मेहरारू हमर बा, ई पंचायती फैसला रहुए करी। आ उ बेटा केकरा देह से भइल बा? ये बेटा हम परिवार के देश से भइल बा। अच्छा ओ मुखिया जी तो बेटा का मर्द के देश से होते हैं। अरे वो जीतले बनी गोबर माटी मत लगावल जाओ। अरे तो बोला ना क्या कहे के चाही तारा तू? अगर अपने कैसे कह दिली अगर केहू के बेग खाली है चाहे बटुआ गिर जाए अच्छा आ बटुआ केहू के मिले आ घर में के अपन पैसा बटुआ में या झोरा में धर देवे तो बटुआ वाला के झोरा पकड़ा जतई। तो मुखिया जी खाली झोरा हो कि पैसा वो होई? ना खाली झोरा होए के चाही, पैसा हाँ। का बकरा बाप के बाकी उ ले ली। हाँ तो बटुआ वाला के बटुआ पकड़ा गेल, हाँ। हमर पैसा बा हम अपन लेके जाई तारी अब हम। हाँ तो इहो बात ठीके कही तारा। मुखिया जी हमार बात सुनी। हाँ हम फरहरी रोपली, अच्छा ओकर फुंची एकरा छानी पर चल गेल, हाँ तो में जोन फर भेल तो ओकर भेल कि हमार भेल? हाँ अपने के भेल। हमर भेल नु हाँ। तो हमर भेल तब अरे तो अपने के भेल इहो बात ठीक ए, है। हट तो छोड़। लती खींच ल तू अपन। ए, तो कैसे अपने कह देली हट, बत्ती वाला लती करी हमर हट। अब बटुआ वाला के बटुआ लती समेट ला। हम अपन खींच लेली, तोरा पर न रही हम लड़किया मुखिया जी अगर केहू के खेत न जोताईता अच्छा। केहू के बटैया दे देता हाँ। तो अपने जीतल बानी। अच्छा। तो इंसाफ करी, अगर एके गोड़ा के बाली होई कि दुनू गोड़ा के? बाली तो दोनों गोड़ा कोई काहे कि उनकर खेत बा, इनकर खाद खड़ी मेहनत लागल बा। तब कैसे कह दिली जड़ तोरा जमीन में हो लती लतर गली न मनी तो लती खींच ले। तो ठीक बा तू हो ले ला। हाँ तो ना होती तो ये जड़ बा एकरा धके टांग धके अब ए, एकदम तू कैसे ए हाँ फारम हो ए तू ए कहे तारी हकर ए ये जाल ए कहे तारी अलगा तू लहर करे बारे। हाँ छोड़िए हम बेटा के छोड़िए। मुखिया जी अपने पंचायती बहुत गलत कनी है। कथी के गलती कहले बाड़ी हम? सब तो कहले बाड़ी तू। अपने कैसे कहता रही लती वाला के लती या बटोया के बटोया? हमरा के बात समझाई। मुखिया जी बोला। हमारे पास 5 किलो दूध बा। अच्छा हम दोसर केहू से जोरन मांग के लिए अच्छा। तो दही वाला के भले तो जोरन वाला के भलाई बताई पड़ी। अरे तो उ तो भेल दही वाला के जोरन तैका दे दी तका ओकर हो जाई, ओकरा बाप के हो जाई। हाँ। माने कुटली पुछली तू हमार पसंद कौन दनी? हाँ। हैं? सब कुछ करे धर लेदी पानी तू त के कर होई? तोरे होई नु। हाँ। हां तो जा ले जा। तोर होई त। ना ये मुझे समरा में ना ही कोई हमरा अपन बेटा लेके जाता। हां। आ तोहनी दुनु गोड़ा अब घेवड़ा पकड़ला जा। अरे तो ना भाई न तोहर कमी न हमर कमी। अब दोनों गोड़ा के भेलो भेंट न तोरा चा ना ना हमरा भेंट। अब दोनों गोड़ा धर के रोए अपन अपन घेंट। चल मंदिर में घंटी लाओ। मेहरारू के फेरा में पड़ गेल बा त नमस्कार। अब छविलाल हकारी जी के तरफ से वालोनी के नमस्कार बा। हाँ खेत में रहू, खरिहान में रहू, दौरी में रहू, दुकान में रहू, कहीं भी अपन काम करते रहू, हमरा वीडियो के तरफ वालोनी ध्यान दे हम। हाँ रुआ एकदम याद रखू छविलाल हकारी के चैनल दिल दिमाग से बहुत बढ़िया से सोच ले हम रंग बिरंग हर वैरायटी के नया नया रउआ लोगनी के माता पिता भाई बंधु के आशीर्वाद रही, चाचा पितिया के नया नया वीडियो पर रउआ ध्यान दे हम। रोज नया वीडियो लतीफ़ा चुटकुला ऐसा ड्रामा पूरा टीम के साथ देखावल जाई। हाँ याद रखम चैनल जोकर जंक्शन।